इम्तियाज़ आदिल सुमरे जी शायरी है। तो खां कड़े जन्म जी मुबारक वठा मामा। तेरो ठोड़ी जे फाटक ता लाशा खणा पो टंडे बावल जा गोड़ा उगा थोरो लाखाट वारन सां गॾिजी रहां ॿियो त हाशिम जे भाइरनि सां तबियत करियां। तूं अची थी त तोसां त मिलणो बिया तोसां मिलणो त छा गॾिजी खिलणो बिया तुंहिंजी लुड़कनि सां कहिड़ी कयां जियां तोखां कहिड़े जन्म जी मुबारक वठा। तुंहिंजा विख थी खणी साब तहरीका ऐं जे बीही त तहरीक खे लीका थोरो छिड़की त तहज़ीब तारीख़ ऐं जे संभाली त तारीख़ ॼण ठीकु आहे। सूंहं तुंहिंजी जे सिंधु नदी थी लॻे प्यास मुंहिंजी बि 20 सदी थी लॻे मां त प्यासो सदन जो त प्यासो रहां ॼण काछो कुलंदे खयूं तूं असां तोखां कहिड़े जन्म जी मुबारक वठां। मूंखे भाकुर जे बदिले में भालो न हण मूंसां भुलिजी विछोड़ जो नालो न खण। मूंखे भाकुर जे बदिले में भालो न हण मूंसां भुलिजी विछोड़ जो नालो न खण तोसां अॻु में त केॾो ॾुखियो हो मिलण ॼण त सादे सिंधीअ जो कराची अचणु। जाम शोरे जी अॼु तूं हवा थी लॻी सिंध जे सूंहं जी ॼण बका थी लॻी हाणे जेका बि पंहिंजी हयाती जीअं तोखे वेही ॾिसण जी इबादत कयां तोखां कहिड़े जन्म जी मुबारक वठां। प्यार धरतीअ सां दिलि वॾो ॾोह आहे प्यार सरतीअ सां थोरो नंढो ॾोह आहे ॾोह थींदो न पर कबो ॾोह आहे मूं त हिक ॿिए पुठियां बि कयो ॾोह आहे। मूंखे पिंबड़नि जो ॾियो टार्चर सेल में भल त पकड़े अखियुनि जे विझो जेल में ॾोह सारा नंढा ऐं वॾा थो वञा ॾोह अहिड़ा बराबरि कंदो थो रहां तोखां कहिड़े जन्म जी मुबारक वठां।